उतर डोकरी, अब्बड़ घाम हे, अब्बड़ प्यास लागत साले में, मरे यहाँ घाम में कमा के। मोरो अब्बड़ मस्तक पिरावत हे, एकदम धमकत घाम में लुए गे हन। हाँ, एकदम हाथ गोड़ पिरावत हे, एकदम कैसे लागत हे। ए गोलू, दे बेटा एक गिलास पानी रे। कहाँ हस रे गोलू? लान बेटा पानी, अब्बड़ प्यास लागत, हाथ गोड़ पिरावत हे। कहाँ हस रे? साले चोर, काम बूता कर कर एक गिलास पानी दे सकत भाई? साले खुश रहे हस। काय गो, जब देखबे तब तुमन चिल्लात रहिथव। सुनिनस के बुरा नहीं तो मोला, धरो, पियो, कतेक पीहू पानी ला। देखे डोकरी, यहाँ धूप में काम करके आवत हन, डांड़ लुकात हन, साले एक गिलास पानी के लइक नहीं होन हमन। का करबे, एक झन लइका के पढ़ावत लिखावत हन, जिंदगी में का करही, ते गिलास पानी नहीं देवय। आजकल के लइका मन ला का हो जाथे भाई। वाह लइका, वाह, वाह, एक गिलास पानी के लइक नहीं होना। दाई, दाई वो, दे न वो, अब्बड़ जम से भूख लागत, का भेज दे ना। मोला एकदम बुखार धरे बेटा, अब्बड़ मोर हाथ गोड़ पिरावत रे, जा तोर बाबू बर भात दे, रांध दे, अउ तोर बाबू मनो खा लेवा। मोर एकदम हाथ गोड़ टूटे परत हे, अच्छा नहीं लागत हे, बुखार धरे हे। मैं भात रांधे का सीखथंव तोला वो, जब देखबे तब काम तियारा देथा, मैं भाग जाहूँ, नहीं लगे इहाँ ले, मैं मोर संगवारी घर जाके खा लूँ, धर, नहीं लगे, मैं खाए बर जात हूँ मोर संगवारी घर, जब देखबे तबे का मन के दिमाग घुमाई हे। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक। दाई, दाई वो, बाबा, अरे, छोटे बाबा। देखी डोकरी, आज पूरा पी का हे। नहीं देखे तो ते खा धरना जाने काय काय करही। कोन जानी भाई, काय काय दिन हमला देखाही ये लइका, हमर मन के तो गरम गरम फाट गे। बस, हो गे। हो गे कबाड़ा। अरे गोलू, आज बेटा कहाँ जात हस रे? अरे फेर का हो गे वो? जब देखबे तब तुहन के चिल्लई, मैं घूमे जात हूँ, का हो गे बता? हम तोर बाबू दोनों खेत जात हन धान लुए बर, ते माटी फिलो के रखबे। मैं इसने काम करे दिखथा, मैं कुछ नहीं जाना, मैं मोर दोस्त मन से घूमे जात हाँ, मोर रात के ते खाना बना के रखबे, मैं आहूँ, मैं भात खाहूँ, तुमन जानो। वाह रे बेटा, तो दिन भर पढ़ाई लिखा कर रे। देखो दाई, दुनिया में हर माँ बाप के फर्ज बनथे अपन लोग लइका ल पढ़ाना। एकर मतलब ये नहीं कि ओकर ऊपर अत्याचार करना। ते मोर पढ़ाई लिखा हस, ये तो फर्ज है, कोई महान काम नहीं करे हस। वाह, साले काली से होय तो काली से दारू पी का रहत बे, आज उसने पियल जात हस का बे, काम नहीं करत है सब। देख गो, मोला स्वतंत्र जिंदगी जीना है बस। वो, इसा मोर भक्त लांगे रखेला, मैं घूम के आता हूँ दोस्तन मन से। जब देखबे तब दिमाग घुमा देथे। वाह, तोर दाई से ना आज तक ऊंचा बात नहीं करते, कौन होता है बात करिया? चल भाई, घर बाहर निकल, चल भाग, भाग। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे? छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे? पंछी उड़ाथे अगास, करथे बिरछा मा बास। धरती मा डोकरा, भात खाबो चल। काला भात कथे डोकरी? आज तक मैं गोलू बिना भात खाय हँव मैं कभू? गोलू जब ले हमला छोड़ के गे, तब ले घर ह भांय भांय लागथे, खाय पियन नइ भाय। एके झन लइका रहिसे, वहू हमला छोड़ के शहर चल दिस, जी के आधार रहिसे। अब ओकर बिना ना मोला भूख लागे, ना प्यास लागे, ना नींद नइ लागे। जब ले घर ला छोड़ के गे, तब ले तो मोर तबियत खराब हो जाही तइसे लागथे डोकरा। ओकर बिना भूख प्यास सबो चल दिस, लइका चल दिस ते, ना नींद परे, ना भूख लागे। अइसे करबे डोकरा, हमर बेटा घर ला छोड़ के चल दिस बाहिर। अब ओकर संसो आवत हे, कहाँ खाही, काला पीही, कहाँ रही। कइसे करबे डोकरी, हमर किस्मत उसने हे, भोगे के त भोगबो, का करबो। ए डोकरा, एक महीना हो गे हमर बेटा गोलू ह घर ला छोड़ के गे हे। कहीं सोर संदेश नइ आवत हे। जा न ओकर संगवारी घनश्याम ला पूछबे, फोन उन करत होही ते पता कर। हाँ, जात हूँ गोलू के संगवारी घनश्याम जगह जात हूँ पूछे बर। घनश्याम, हवस का बेटा घर में? हाँ कका, आ बइठ गा। देख रे बाबू, ते जानत हस, गोलू हमला छोड़ के एक महीना होगे चल दे हे, ओकर जगह कनी फोन लगा देतेस का, कुछ सोर संदेश नइ मिले ओकर। हाँ कका, रुक जा। हेलो अखिलेश, का करत हस रे? हेलो, अरे का बताऊं भाई मैं यार। का बताऊं भाई घनश्याम, मैं तो यहाँ पूरा फंस गया यार। दाई बाबू संग में झगड़ा हो गया, मोरे गलती रहिस भाई, दोस्ती के चक्कर में यहाँ आए हूँ मैं यहाँ। पूरा दिन भर काम करथंव, अतका पढ़े लिखे हों तेकर बावजूद भी बड़े बड़े पद में यूपी बिहारी मन ला रखे हे। यहाँ पूरा 12 घंटा में हार्ड वर्क करथंव भाई। आज मैं यहाँ बहुत पछतात हंव, कुछ करे बर समय नइ मिले भाई, पैसा तको नइ दे मोला। 2 दिन हो गे मैं भात नइ खांव। का मुंह लेके जाहूं मोर दाई बाबू करा? बहुत झगड़ा करेंव भाई, मन तो होथे सुसाइड कर लों यार। दाई बाबू समझा दे भाई, बढ़िया से रही यार वो। देख भाई अखिलेश, अभी भी कुछ नहीं बिगड़े हे। काका काकी परेशान हे, ते काली बर घर आ जा। ले मैं काली आहूं यार। हाँ भाई। ठीक हे काका, अब ते घर जा, काली बर वो आ जाही, संसो फिकर मत कर ते। दाई, बाबू, मोला माफ कर दे बाबू, मोला माफ कर दे दाई, मोर से बहुत बड़ी गलती हो गई। मोला मोर किए के सजा मिल गे हे दाई, मोला मोर किए के सजा मिल गे हे बाबू। आज मैं बहुत पछतात हंव। अब जान डरेंव, धरती माता के महिमा ल मैं समझ गेंव। अब गांव ल छोड़ के मैं कहीं नहीं जांव। मैं किसान पुत्र हरंव, गांव में रहूं अउ धरती माता के सेवा करहूं। मोला माफ कर दे दाई। चल डोकरी, हमर बेटा आ गया, आज पूरी साग खाबो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज मैं कुछ दूसरा वीडियो बनाए के कोशिश करे हंव। ए हरे पढ़े लिखे नव युवक मन के लिए खास तौर से मैं बनाए हंव, जो अपन क्षेत्र ला, अपन कृषि कार्य प्राथमिकता न दे करके बाहर में काम करे बर जाथे। संगवारी हो, हमर पूर्वज मन ह हमर मन ले जो जमीन बचा के रखे हे, त हमर मन के फर्ज बनथे कि कृषि कार्य करना। त संगवारी हो, अगर मोर वीडियो आप मन ला पसंद आइस होही, त लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू। अउ संगवारी हो, साथ ही साथ मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, ताकि मोर द्वारा डाले गए हर वीडियो आप मन के पास जल्द से जल्द पहुंच सके। नमस्कार, जय जोहार संगवारी हो।